अंदर आलेगा, सीटी बजाएगा। बाबू, हाँ। तीतर पिलान को। काई? पारधी आएगा, हाँ। दाना डालेगा, हाँ। फंदा डालेगा, वाह। सीटी बजाएगा, फंसना नहीं बेटे। हाँ, फंसना नहीं। हुशार रहना के लागो। वाह। यम आयो। आयो। कंचली तांडेर माई। वाह। बापून वटान लेगो। लेगो रे। बापून वटान लेगो। PSI रे बापू। हाँ। जेन दी छोरा एक छोरी। वाह। जेर सासरवाडी जांभळी तांडेर। जांभळी। पाच भाई बहेन छ बाई। हाँ। पाच भाई बहेन छ। असो सुखी संसार। जरूर। पण विषय। हाँ। आले देवाजीच्या मना. आणि तेथे कोणाचे चालेना. करण विशाल। वा। विजय भिकू राठोड, ऑटो ड्रायव्हर, रेवाळो कंचली तांडा, ये मार भाऊ सामुती 51 रुपयार मानधन छ। वा। ई 3.5 हातेर गाडी छ। जरूर। 3.5 हातेर ई गाडी छ। एन बणायवाळो घणो खेलाडी छ। हा रे। एन बणायवाळो घणो खेलाडी छ। ये मारी एक नट चलो गो। वा। एक किरणी चलेगी। चलेगी। एक वाल चलो गो। वा। मळे। दुबार मळे नी। मळे नी। हा, हा। बाबो। हा। कन एन भारी वेलाती बणाय छ। हा। एन भारी वेलाती बणाय छ। बजरंगी सजाना को गाडी रे हो, ओदना करेरी। गाडी ना खिलारी छा, गाडी रे हो, ओदना करेरी। देखो कमाल काले वाले रे देवा। बजरंगी सजाना के गाडी रे, गाडी ना खिलारी छा जोडी रे, जोडी, जोडी। देखो कमाल काले वाले। सुंदर हमारो मधुकर महाराज समजान दिनो। वाह। भाई भेने बद्दल। एक नंबर बोलो। आओ। हा बनी। दुखेर दुखवटार माई। वाह। सुंदर असो बोलो। बोलो रे। जो आपणाशी ठावे तो इतराशी सांगावे। पचरंगी सजवली गाडी बहुत नखऱ्याची. नखऱ्याची. गाडीला जोडी अमोल किमतीची. पहा कमाल हन्नाराची. जरूर. सत्यभामा कृष्ण भगवानेन मोल लेलदी। लिदी। पण ये जोडीन मोल लेवाळ पृथ्वीप छेनी। वाह। गाडीला जोडी अमोल किमतीची। किमतीची। यार किंमतच करतू आयनी। हा, हा। पण पहा कमाल हन्नाराची। वाह, चलायवाळ। गाडी चलायवाळ भारी आचो लागच। वाह। लोक इमान चलारेच। चलारेच। आपण जमी पर गाडी रोज ऍक्सिडेंट। हा, टू व्हीलर। होळीर गेलेर दन कतरा ऍक्सिडेंट वियस? हा, 16 ऍक्सिडेंट वियस। 16 ऍक्सिडेंट। वाह। से झुमक्या मायर ऍक्सिडेंट वियस। हे। 16 ऍक्सिडेंट है, ई बचो एक नणदोई हमारो। बाबो। तारे तो चोट मोट रे वाला, बचगो बेटा तू। ये गाडी छ। हा। भारी हिसाबेती चलावणा लागल। भारी व्यवस्थित चलावणा लागल। काही लोक या गाडीना हिसाबेती हाकाले। हा, हा। किमी खटाम घाललं तर पडी रस। 2.5 लिटर पेट्रोल पिलं तरी। पण गाडीवाळो बला। बला। अरे वरे नानी रे। अरे कसे ना? हाते हात नाही रे। कसे रे? होय, वटाडी। वटाडी नी रे भिया। ही गाडी भारी किमतीर छ भिया। वा। ये गाडी माई बेटी रे का, नारा रे हुआ देखी युगे राग। ऋषी मुनी करा गे विचार रे, कोणी तकाई बलराग। वा भाई। शेर गाडी चलाव जबारी नी रे बजा। गाडी चलाव लागे, गाडी गाडी ना खिलारी छा, गोरी राव की मतेरी। कमाला गाडे। नानकीस वात कुईशा। वा। कंचली तांडेम राजा दवंडी दिनो। हा। कंचली तांडेम राजा दवंडी दिनो। एक कागला जर पकडे तो 10,000 रुपया तू चुक लागो। वा, एक कागला। एक कागला ना? 10,000। पुरे लोक कागला पकडेन निकळे। पुरो कंचली चलेगी। कागला 10,000 रुपया एक कागला। हा बनी। आंधळो हांगोळी करो नंदी। वा। माई डुब। अन उचान टाळी बजा। उचान टाळी बजा। वा। माई डुब। अन उचान टाळी बजा। टाळीम कागला आवगो। आवगो। टाळी बजा रोळा न कागला आय रोळा। एकच वेगो। कागला पकड लिदो। वा। हाते माई। पकड लिदो। जना लोक के रे। हा। सालो आंधळेन कागला पकडाय कला। सालो आपण आखीवाळा वेना। आखीवाळेन पकडाय कोनी। हा, हा। जरा आंधळो पूछरो आखीवाळे। आखीवाळे। ई कागलान, एके कागलान 10,000 कला, दी कागलान? 20,000। 20,000 कला। दी कागलान? 20,000। आंधळो ई कागला बगलेम नाक लिदो। नाक लिदो। आजी एक पकडू क लागो। हा। माई डूबो। डूबो। ऊंच उठो आयो। ऊंचान टाळी बजायो। की बगले माई धास गो। बगले माई गायब हो। चिठ्ठी देख रे। हा। अंगणवाडी खातो काय? चष्मा घर रेगो मारो। हा, हे चालू विषय पर श्री निवास राठोड, मामडा लिंगापूर आणि ई काय सरप्या? खरो का नाही? 50। जा, 500 के, आपण काय बापेर जाणार? हिशोब गोळा आहे। आए तो देखिया। मग काय आडा एक जमीन। पीछे से बोले आगे चली गई। तार बात कशी आहे कोमा? हा। मुसलमान नमाज पढ़ रे। कुणसो? अबे कुणसी हा कनी तू? कुणसो न काई तार काय नातेम लागेच काय हो? मुसलमान। मुसलमान नमाज पढ़ रे? पढ़ रो। वो मरज काजी। के मग? अबे मुसलमानेम नायक म्हणजे काजी। काजी। उशेर आंगर। शेर आंग। उशेर आंगर। हे लोक पुरे लारती। लारती। अब नवन पढ़ रे। न। वो मुसलमान चड्डी फाटरी आंगे रे। हा। ओंदुर एम बोले नी। हा। नमाज चालू की ओंदुर एम? बोले नी। वो लारती धक्को मारे। मारे। काजी मुंडे। मुंडे। पछ वो पूछो, ऐसा क्यों? हाँ। पीछे से आई बोले। आगे जा री कला। अब तू 500 केरो, मार काई दोष? हाँ। कर म 500 केरो, सवार तू कमी लीस म्हणजे दादीस। हाँ। केणो अतरा सोपाच काई? म्हणजे वेचा बना। अरे, अडाई कोनी, पाच वेळ चुणागे म्हणून तो पत्तर तकताय चुणागे। तो कसे कर रे 500 रुपया? भसड भसड उंडे पाणी चुले गोड्या अतरा पोणो छेनी। पदरांगी सदा लागे गाडी रे, ओ, गगलेरी, गाडी ना खिलारी छा, गोरी रे, ओ, की मदेरी, देखो कमाला गाडी रे, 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 रे। ए, गाडी माई बेटी एक नारा रे, ओ, पाच फटको। आहे, चालू विषय पर मोहन गंभीरा राठोड कंचली येथे समज 21 रुपया। हा, ऍडव्होकेट दिलीप रेड्डी राठोड, हिमायतनगर येथे समज 50 रुपये आहे। चालू विषय सुरू। हा, वराठी दरबारी चालू विषय सुरुवात। वा। क्रम विशाल? हो। गाडीमध्ये बसली नार कोण्या योग्याची? योग्याची। तटतटाट उडतो लाटा तिच्या स्वरूपाची। वा। बाबा, हा। ई डोकरी एन देख मेली छ। हा। ई डोकरी समाजेचो संस्कृती छ। हा। चार वेदेम छेनी। उ याडी तमार गिदेम छ। तमार गिदेम छ या। वा। तमारे? गिदेम छ या। ओपनेम के जाऊ छु तमेन। हा। बाबा, हा। डोकरी वन देख मेली छ। वा। कृष्ण भगवान अर्जुनेन को। को। वो चसु तारकन छेनी कला अर्जुन। छेनी रे। प्राण अर्ध तो उर्ध करावा, व्यान नाडीचा काढावा, हृदय बळेची ओढावा। वा। न्यावे दशम दारा। हा। दशम दारा करा त्याची वस्ती, परमात्मा पा उलट्या दृष्टी, मीन मार्गाने ऐक रे पार्था। जरूर। अन जेर बाद अर्जुन। हा। बाण वटायो। वा। काय गो? काय कोनी, तू चालेल। मार साम काय काय कोस? कोनी। हा, हा। करण विशाल? हो। डोकरी एक गिदेम की? की। ये नारीर वळख दिनी हो। हा। ये नारीर वळख दिनी। वळख दिनी शेना। वा। फक्त एकच वळख दिनी। हा। मिरजार बीर झुलरेर माई नाची। वा। झुलरेर माई नाची। मिरजान वलकाणी आईनी। आईनी रे। गोरमाटीर बानो फेरा दिनी डोकरी। वा। जना आटी चोटला क जको। हा। आन मिरजा देख काळजीती। वा। जना डोकरी की। की। डोकरी की। ए बेटा। वळख लागो। वळखला। हा। ई तार बीर वळख। वळख। कारण जीवणे मातानी। हा। येर वळख करणो जरूर छे। जरूर छे रे भिया। मिरजा, जिरा मिरा, जिरा मिरा, क्या करा रे? भाई। दादा सीधी बोल मिरजा, जिरा मिरा, जिरा मिरा, क्या करा रे? हा, हा। ए दादा सीधी बोल। मिरजा, आपणी दोनार पैसा ला रे। बाई। ए दादा झुला रे मा, मिरजा। पिला, पिला, किला, पिला, वा भाई वा। हे बाला दीदी। वो नारेर वळख की डोकरी। की। मिरजा। हा। सामा। वा। मिरजा पाने सरीकी पातळी रे। ओ बलुंगेरी वरियार मिरजा। किला, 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 वा भाई वा। हे बाबा श्री मिरजा पाने सरीकी पातळी रे। वा भाई। ओ बलुंगेरी वरियार मिरजा। किला, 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 किला रे। वा भाई वा। हे बाबा श्री आहा! मिरजान वात कोनी कळी विशाल। कोनी। लढाई फुटो मिरजा। वा। लढाई फुटो। पण डोकरी बडी हुशार। हा रे। डोकरी बडी हुशार। घरेम कांदा काटेन चाकू छेनी। छेनी। पण बाहेर मोठपणेती शेराई डोकरी। शेराई। हा? हा बरी। काई की? काई? मिरजा तो लाडा बाडाए लकडी, मिरजा तो लाडा बाडाए लकडी, विराला रे हतियार बाजू मारो लाडा रे। काई विराला रे हतियार बाजू मारो लाडा। मिरजा तो लाडा बाडाए लकडी। वा। मिरजा तो लाडा बाडाए लकडी, विराला रे हतियार बाजू मारो लाडा रे। वा भाई वा। काय विराला रे हतियार बाजू मारो लाडा। मिरजा तो लाडा खूटाए मुंगरी। हा भाई। ओ मिरजा तो लाडा खूटाए मुंगरी, विराला रे तलवार बाजू मारो लाडा रे। काई विराला रे तलवार बाजू मारो लाडा। ओ, विराला रे तलवार। वा। बाजू मारो। हा। हा बरी। देख, गिराईक मोकळो कर। हाय, चालू विषय पर धीरज पाणी फिल्टर कंचनी येंदेर सामुती आणि कोपरा संजय राठोड येंदेर सामुती 51 रुपया दोई सामुती। हा। चालू विषय सुरुवात। चालू विषय सुरुवात। वा। पंचप्राण कचा, आप तेज पृथ्वी वायु आणि आकाश। आकाश। ई पंचतत्वेर गाडी बनायवाळो घणो खेलाडी। खेलाडी छ रे। ई बनायवाळो घणो खेलाडी छ। खेलाडी छ। बाबा। पंचतत्वेरी बनायो गाडी रे गोरा घणो खेलाडी। ए भाई बोल। माया सागरेरो आजो नावाडी रे मारी नाव डूबी जारी। ए बोल भाई बोल। लगातानी ले जोगी राजा। ए पंचतत्वेरी बनायो गाडी रे। आगा ले वाळो नावाडी रे मारे नावाडी। लगातानी ले जोगी राजा। पाच तत्वेरी चलायवाळो गाडी। हा? तू घणो छी खेलाडी। खेलाडी। मार नाव डूबी जारी, लंगातानी लेजो रे नावाडी। नावाडी। करण विशाल। आओ। येर माई एक डोकरी बेठी छ। बेठी छ। येर माई एक डोकरी बेठी छ। गाडी मध्ये बसली नार। कोण्या? कोण्या एक युग्याची। वा। मी नाही आधीमधीचे, मी आहे देवाच्या आधीचे. जेव्हा नव्हते पवन पाणी, तेव्हा होतो निरंजनी. निरंजनी. जेव्हा होतो निर्विकार, तेव्हा होतो शून्यकार. वा. बाबा, हा. जेव्हा होतो धुंधुकार, तेव्हा होतो निर्विकार. जे जे झाले अवतार, हा. तुका त्याच्या बरोबर. वा. तुका त्याच्या बरोबर. आओ, विशाल. हा. लोक 24 कॅरेटे वाळ छ. वा. लोक 24 कॅरेटे वाळ. हा. हा बनी. बाबा, हा. येन कंचलीकरण कच. कच रे. बकम लोक केना के मन. हा. अगर ज्ञान जर वियक लागो, हा, तो कंचली माई छ. जे कंचलीम टिकगो. हा, ऊ टिकगो. ऊ भारतेम कधी चालगो. हा. पण आज जांभळीर एक महाराज आमेलो छ. हा. वोती डर लागच मन. उसे. देखणी गळेम पट्टा हो रे. शोले पिक्चर दिटो ना तू? हा, दिटो नी. कितने आदमी थे सांबा? तीन थे सरकार. अन तुम दो? हा. फिर भी खाली हाथ. हा. हा रे बाबू गब्बर. हा। ओती डर लागच मन। हा, काहीच मग पण। कनी? मार देतो अंधारे, मार खाल्ल्यान काय करे? अरे मग सरका कोर वटाव साटा गोळा करन माई। माई। किती गिलास पाहिजे? चार गिलास। साटा भुकळो भुकळो वेन जागे पडगो। वा। वटा वटा साटान सरका भररो। हा। साटा हानू काहीच छेनी, भुकळो एको। हा रे। तरी केरो किती गिलास पाहिजे? चार गिलास। ओसो परपंच छ चरका सरीको। वा। पूर्ण शरीर रस काढलच, रस। काढलच रे। प्रपंचम कुण रेगोस? आहा। रस निकळे, पूर्ण रस। हा। ठालो खोका जाव छोटो। जरूर। जेर सारू लारेर लोक रोस। रोच रे। का रोस? वा। बाबा, हा। ई कमावार साहेब। हा। साहेब। ई कमावार। कमावार। हवनी। जसो वालिया कोळी। हा। लारेर लोकू सारू कमाय। कमायो। जो आज भी घरेर करता मनक्या वालिया कोळी छ। वा। सेर सारू कमाय वाळो चलो गो। हा। कमाय वाळो चलेगो। जदन जपर बीतच। वा। ओन कळच। कळच रे भिया। हा? हवनी। ओन कळच। करण विशाल। हा। साहेब चलो गो। चलेगो। तमेन हमेन जाऊ लागच। वा। तमेन हमेन जाणू लागच। कारण संत को। वा। पदरंगी सदा लागे गाडी रे, गाडी ना खिलारी जा जोडी रे, देखो कमाला काले वाले। ए, कुणाची टोपी आहे ना रे, ना रे, यानी लागेनी मेरा। हा भाई। टाटा, टाटा, तुटा, लाटा, बोला रे वो, बोले से रुपे राग। हा, हा। साधू संत करता तयारी नी रे बाजा। गाडी न खिलारी जा। देखो कमाला गाले वाले। तटतटाट उडतो लाटा तिच्या स्वरूपाची। वा। वर ढगात बिजली साची। हा। काही काची पुरेना नजर हिम्मत कची। कची। काळूदास म्हणे पाहणारीला कमाई जन्माची। जरूर। जे कमाई जन्मेर करेर छ, वा। वो संत साधन चले गे। चले गे। हमार मधुकर महाराज को बापू रामराव महाराज। हा। पौर्णिमार दन जन्मेन आयो। जन्मेन आयो। अन पौर्णिमार दन समायो। वा। करण विशाल। हा, बोल भाग्य। संत को। हा। कुडी आत्मारो जोड। हारी मत कर तोड। कची? उमरेम। उमरेम। बाबा। बापू चलो गो। चले गो। याडी काही भितरी भी है। वा। दी छोरा, एक छोरी। छोरी। कारण वा। संसार एक सागर छ। सागर छ रे। संसार एक सागर छ। संसार एक महान सुख छ। वा। पण येरमाई वागणो लागेच कसो विशाल? कसो? पाण्यातला मासा झोप घेतो कैसा? जावे त्याच्या वंसा तेव्हा कळे. तेव्हा कळे. वा। बाईरो विश्वास मनक्याप रेणो। अन मनक्यारो विश्वास बाईप रेणो। वन प्रेम कस। वा। वन प्रेम कस। संत को प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम जीवाचा विसावा. प्रेम कळो केन? मार मासीर बेटी भेनेन कोकडी. म पूछो मासी, आव। तू आवडी भली पीळ जराची। हा, पण काळे भूर भला मान का पकडी? पकडी तो पकडी। तो चार चार मनक्या मारच मळली तरी बाई वेणी मनक्या करती एकडी। जेर नाम कोकडी। वा। जेर नाम कोकडी। भला मार संगतेन र काळे भूर। हा। पीळ जरद र। र। जदन संगत छोडी। हा, वदन काळभूर कर दिनो। वदन काळभूर वेन पडी वेरी। वा। 40 रुपया किलो मुतरी कन दका। वा। भला मा काळोच बेटा कला। हा। 200 रुपया पाव। गोडंबी। 100 रुपया किलो। तेल। 800 रुपया किलेर माटी। 900 रुपया किलेर माटी। 900 रुपया किलेर माटी। वा। काचेर भरणी पाचे मजला दकान। दकान। संत को मंथोनी नवनीता। हा। तैसे के अनंत वाया अर्थ कथा। सांडी मार्गे। विशाल। हा। दूध काई लिटर छ? दूध 80 रुपया। दही काई लिटर छ? दही 60 रुपया। नुणी? नुणी काई मालम छे महाराज, आपण काई कोशिश कोनी छेनी बकरा। काई छे तार घर? सांभळ डोकरा गंदी घ्या। 450 रुपया किलो। नुणी। अरे खांदो आगून बळते नुणी हळद लगा, खांदो नरमाई जास। वे जाव। आणि पण घी काई किलो? घी 1000 रुपया वेचणी पण दादा कोनी? वेचणी कोनी, अंदाजी केर छे, डायरेक्ट केरो। 1000 रुपया चल। 1000 रुपया किलो घी छ। घी छ। 1200 ते 1200। आणि लांबकानी गावडी 4500 रुपया मधून दवाळी दर लायतो। हा। लांबकानी गावडी कच, माळवा गावडी कच नी हो? हा। महाराज। अरे धनी रे, फोकण्या वाचोनी फटफट रे। लांब देरेच लोक तो। चार ना सर्व बाल बच्चा कुट्टे हिंडोचून पिसा वाचून। दकान भोगडा डेरिंग बादशाह। हे चालू विषय पर सुदाम मेना राठोड येथे समज 21 रुपया आणि बाजू ई कायच रुपया? बाजू मारो ई लढ। हा, ई कतो महाराज काई वात छ जको। हो। बाजू मारो ई लड़, ई वात क महाराज काई वात छ जको। हा। हमारो उत्तम महाराज रेवाळो जांभळी। हा। ये हमार गुरुबंधु सामुती 11 रुपयार मानधन छ। हात छळणी मार तू रे। बाबा। हा। बाजू मारो ई उलड़। वा। बाजू केन की याडी? बाजू केन की? वा। अहो वीरान की करन कच डोकरी। हा। मन काई वतरा मालम छेनी याडी, वजी दुसर वात काई भी येतो। बोलेन का बोलती रे भस्कर। मालम रे नी तो। लोक हानू पकडच नी, आडे टेप लेले। पकडे नी, म्हणजे की तू काय करू? बाजू मारो ई उलड़, म्हणजे केन की डोकरी बाजू? केन मालम केन की? गाडी कलार फोटो मेल राव रे। कलार मेल छेनी। चमकणो कोनी विचार। भिक्कू राठोड, आटोड रावर, रेवाळो कंचली तांडा, एर सामुती 51 रुपयार मानधन आय छ। वा। धन्य हो महाराजेर कृपा। हा। रात भर एकलो पिसा पुराव छ। एकलो। कारण विशाल? हा। बापू छोडन चलो गो। चले गो। हा? हवनी। बापू छोड गो पाखेरू नाही वळगो ना तो, बापू छोड गो पाखेरू नाही वळगो ना तो, देती दोना गो। बापू छोड गो पाखेरू नाही वळगो ना तो, देती दोना गो। बापू छोड गो पाखेरू नाही वळगो ना तो, देती दोना गो। PSI के तो घंटाभर वेळा लागस। लागस। जेन खादी वर्दी कच। वा। आणि वर किंमत कळस। वा। वर किंमत कळस। आज जेर ताबेम ठाणो रच। ठाणो रच। जेर ताबेम ठाणो रच। जेर सारू बाई बाटी खायर थांबच रातेर 11 वाजे लगू। वा। हा? हवनी। कर्मचारी वागणूक देख विशाल। हा। अत्रिकच भाजी। हा। दीज रोटी। दीज रोटी। तातच भाजी। वा। आपणेन शिळो नंगाण रेनी। रेनी। असो टेबल रच, table, dining table. कोणे जेवणेन। जेवणेन। वा। चारी वडीन खुर्ची। हा। बारकी बारकी खुर्ची छ चार बेस जावस। वा। ओ चारी वडीन बेस जावस आणि एक जाग खावस। खावस। आपण एक जाग खाय। आपण कशाला खाय मला? नगाळ्यान चुऱ्यात ओतरा खंड बाय, ए, अरे छितोडा पर कर ओढी, मर पर। हा। छितोडा मार थाळी मारेच कस। अरे, अरे। येन कर्मचारी कस। कर्मचारी। ये ना? कर्मचारी कस। कर्मचारी लाईन वेगळी छ। वेगळंच रे। आपण कत छा विशाल? आपण कसे कर्मचारी? कारण बाई केरी छ। काई? पतिराज। हा। तारे सारू मन बन काई रे साहेबा तू। तारे सारू। वा बाई वा। वा बाई वा। एक दन भूको रिय, दी दन भूको रिय। वा। 13 दनेरी उपवास पकडो रे साहेबा। तू आयो कोनी रे? 13 दनेरी मूर्ती देखरी रे साहेबा। तू आयो कोनी? तांडे तांडे सगासेण आवगे। हा साहेबा, तू आयो कोनी? जांभळीती उत्तम महाराज आवगो और सासरवाडीती। आवगो। पण तू आयो कोनी। झुमक्याती काळो भुर उंदरा आवगो सुधाकर। पण तरी बापू तू आयो कोनी। हा? अनु याडी केरीच। याडी? वा। केरीच। हा बा। अजी दुसर वात विशाल। हा। काय कोनी? कहा? तारी कार घरे कनाई रे बदी अदी कोनी राग। ए बिया। घरे कनाई रे बदी कोनी। वा, वा। हा, सुमनबाई उत्तम राठोड, एर सामुती 11 रुपयार मानधन आये छ, अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात विचार। वा। खादी वर्दीम तोन देखू रे साहेबा। तू आयो कोनी? तू आयो कोनी रे? वा। तर पांगरवाडा, ए भाऊ सामुती, पांगरपाड, सॉरी। ओर सामुती 51 रुपयार मानधन छ। वा। की बाई खरोखर क्रोधेती रोच। रोरीच रे। जेन संसारेर गाडी खिचेवाळ दी बळद छ विचार। वा। जेन पती आणि पत्नी कच। हा, ये दी बळद छ। वा। एमार एक बळद चलेगो। चलेगो। एक झुरच। वा। ये प्रपंचेर गाडीर दी चाक छ। चाक छ। एक चाक पडगी। हा, तो गाडी बंद पडच। गाडी बंद पडच। वा। सारी घरेर बोजा बाई पडगो। हा। हा? हमनी। खादीवर दिमागना फिरे साहेबा। खादीवर दिमाग। वा भाई वा। ऑफिस सुनो लागले साहेबा। ए भैया। हवेली सुनी किधर साहेबा दी गायो। हमारी हवेली। वा भाई वा। तू आयो कोनी रे? आयो कोनी रे? वा। तार ऑफिसेम जान दिटी तो तार खुर्ची तू काय कोनी रे? वा। कारण विचार। हा। धर्मपत्नी रोच। रोच रे। बाल बच्चा रोच। वा। का रोच? कहा? बाबो। हा। बाप म्हणजे बापच रच। बाप म्हणजे बाप। एक आकाशे समान छ। हा। एक आकाशे समान छ। आज बाल बच्चा वगाडे वेगे। वा। बाबो, हा, मोट बाप मळिये। हा। काका मळ जाय। मळ जाय। बाबो। हा। पण बाप मळेनी। मळेनी रे। बाप मळेनी। याडीरो बापेर घणो प्रेम छ। वा। पण कना? कना? कळिय जना। हा। दूध जलता है। पानी जलने के बाद। याद आती है। हाँ बापू, तेरी जाने के बाद। जाने के बाद। वाह। जीवतेपणे मनक्या हरदायनी। हरदायनी। पण मनक्या कंदी चलोगो की। हा, की ओर आखी माईर पाणी बंद वेनी। ओर किना कारण रोय। जे जे लोक उपर या उपकार विये वर, वाह, वो जे जे लोकून केसे माईती बचाई विये, वाह। वो आज नाम काढच वर। वो ध्यान लगाव। ध्यान लगावच का? वाह। 10 मळणो पण दशेर पालनदार न मळणो। न मळणो। हा रे। कारण बाई केरी छ। हा। भूक तरसेरी माना बेगुरे साहेबा दी गाय। भूक तरसेरी। अरे गाडी माई कना भरू रे पतिया तू एगो गोरी राग। गाडी माई कना भरू रे पतिया एगो गोरी राग। गाडी लेतानी कंसाली मानी रे साहेबा तू एगो गोरी रे। गाडी लेतानी। वा भाई वा। आवडी कमाई किदो विशाल। वा। आवडी कमाई किदो। किदो। सोबते काई आवच? काई आवच? क्या लेकर आया था जग में? क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया यारो। हाथ पसारे जाएगा। खर कमाई के जाऊं भिया, पिसा कतराई कमा। हा, कोटी एखादी कमा। कास्तकार जिद्दी रच। वा। 200 क्विंटल रू काढिय। काढिय। 100 क्विंटल काढिय। वा। शेतकरीन ककोनी कनेर शेजारीन आचो औषध फुवारिय। हा। भैसाती पळाटी लाय। लाय। निजामाबादेती लाय। लाय। हैदराबादेती लाय। हा। कतरी कमायद। कमायद। पण शेवटेन कमाई के जाऊं शेर। वा, पावभर सुतली। एक पाव। सुतली। एक पाव गलाल। गलाल। 1 रुपया। हा। पाव भरे। मुरमुरिया। मुरमुरिया। एक धोती नाही तर एक सेला। एक सेला। वा। सोबत काई आयवाळो? काई आयवाळो छे रे? सोबत काई आयवाळो? छेनी। छेनी। वा, वा। बाबू छोडगो पागेरू नाही मागो भुलारे से। बाबू छोडगो पागेरू नाही मागो भुलारे से। बाबू छोडगो पागेरू नाही मागो भुलारे से। हात जोडून छू कंजली वाळेना, माफी मांगू टांडे वाळेना। हा भाई। भूल चूक माफी मांगू छू सेना। हा। डर लागच रे विशाल यूट्यूबेती मना। काई है नी। गोर शिकवाडी वाळ फोन लगावच 12 वाजता भेना। हा। सांभळ सांभळन मेरे मेरे जा कच जना। हा। हात जोडू छू बेटी रामा नारी ना रे। बाबू बडू मारे याडी बाबे रे। दी दनेर जीवन मळो सेना, नेकी बदी आयनी सोबतेना। हा भाई। कतराई कमाय तो मेळणो लाग जाता जना। जरूर। चार दन लोक गुण गावचा आपणो वे। मीठो बोलान चाल।